रावल खान जी कातिल असांजी पुफी आहे। पुफी असां जेको बि क़दम कयो आहे न पुफीअ जे चवण ते कयो आहे बाबा सही। पुफी जीअं बाबा खे चवंदी तीअं बाबा कंदो वेंदो हुयो ऐं बाबा असांखे चवंदो हुयो ऐं असां उहो कमु कंदा हुआसीं बाबा। उन राति बि जाबिर बंगले में हुयो जेके रावल खान ॾिसी वरितो। उन गुनाह खे पुफी लिकाइण जे लाइ बाबा ने काल कई। उनखे चवंदे ही कमु कर जो। भाव जे मसलनि मां फारिग थी न त कंहिं ॿिए बने सां हे ॻोठ छॾे कंहिं ॿिए पासे हलियो वञ चाहे। जेकॾहिं वापसि ॻोठ आहीं त जाबिर मूं मां का बि रहमत जी उमेद न रखंदा आहिनि। छो त मूं दुश्मननि ऐं मुनाफ़िक़नि सां रहम करणु छॾे ॾिनो आहे। छो त खारे पाणी जा खूह ऐं मुनाफ़िक़नि जा रूह कॾहिं बि मिठा न आहिनि थींदा। तुंहिंजी सज़ा एतिरी हल्की ऐं मौत एतिरी आसान हुजे हा न त मां तोखे ॾेई छॾियां, पर मां तोखे इबरत जो निशानो पढ़ाइणु चाहियां थो ताकि का बि औरत तुंहिंजे नक्श कदम ते न हले। सौराठ जी चवां साईं। हसीना बेगम खे बंगले जे तय खाने में बंदि करे छॾ। सोप सीरियल पंजाबेरी तमाम एपिसोड्स ॾिसण लाइ विज़िट करियो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध TV HD ड्रामा।